मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विधानसभा अउ लोकसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी के मीडिया विभाग के बढ़िया काम के सेती प्रवक्ता अउ कार्यकर्ता मन ला भोज म बुलाइन अउ कहिन कि भारतीय जनता पार्टी के मीडिया सहयोगी मन के मेहनत से जीत होइस आसान। हाल ही में लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के प्रचार प्रसार बने ढंग से रिहिस हे, एकर धन्यवाद दे के सेती मुख्यमंत्री निवास म भाजपा के मीडिया प्रभारी और प्रवक्ता मन बर एक विशेष मिलन कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि विधानसभा चुनाव में पार्टी कार्यकर्ता मन के मेहनत के सेती ही विपरीत परिस्थिति होए के बावजूद भाजपा ला सरकार बनाए के मौका मिलिस हे। एमा मीडिया विभाग के कर्मचारी, कार्यकर्ता और प्रवक्ता मन के बड़ी भूमिका रिहिस हे, जेमन की जनमत तैयार करे में काफी महत्वपूर्ण भूमिका निभाइन। उनकर कहना रिहिस हे कि भाजपा के मीडिया विभाग के सक्रियता के कारण ही लोकसभा चुनाव में भी प्रदेश के जनता के वोट बड़ संख्या में पार्टी के कार्यकर्ता मन के मेहनत से यहाँ के प्रत्याशी मन ला मिले हे, ऐसे उम्मीद करे जा सकत हे। उनकर कहना रिहिस हे कि जब कभी भी भाजपा के कोई प्रवक्ता या कार्यकर्ता टीवी बहस में शामिल होथे, तो वह राष्ट्रीय मुद्दा के साथ में प्रदेश के मुद्दा ला भी जउन ढंग से उठाथे, ओखर से ओकर मेहनत और अध्ययन के पता चलथे। प्रवक्ता मन ला बधाई देवत मुख्यमंत्री ह किहिन कि अवइया दिन में घलो ओमन ला जनता के साथ में मिलके ओमन के समस्या ला उठाए बर अइसने ही प्रयास करना जारी रखना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।